बाबू, कै फोन आ लिए बुआ के, तन्नै भी बेरा है के, उस फोन नै ठा भी लिया कर। भाई ठीक सै, जब ठा लूंगा, साइलेंट था, ना बेरा पट्या। वो ब्याह बू लिकड़वावै सै, तो न्यू ले तेरे बाबू नै भेज दे, उड़ै बड़ा स्याणा सै कोनी कोई। कोई बात ना, आसान ना जाइए, नया चश्मा ले आइए भाई, बनवा खरा। ले, यो शोरूम के हिसाब करा था। अच्छा। 1,35,000 में। एक 35 है? हाँ। अरे वाह बेटे, तेरी मेहनत सफल होण लाग रही है। देख, लाखां में पैसा आण लाग लिया माँ। न्यू कह्या करै बेटा, पैसा नै पैसा खींचै सै। अरे इब तो भगवान नै 16 दिन ल्या दिए, मौज मौज हो जाएगी। बाबू न्यू ही के सावा चाल रहा था, जी तो जोटा लागे 1,35 का। अरे इब आगे आगे न्यू ए कमाऊंगा, जो तन्नै किला बेच के मेरा शोरूम खुलवाया था ना, तैयार हो जा, एक के चार खरीदवाऊंगा तेरे पे। हे बेटा, भगवान परमात्मा, मैं तो न्यू कहूँ सूं, लक्ष्मी तो सबके घरां में आणी चाहिए। ठीक कहे बेटा, जितनी तन्नै मेहनत करी थी ना, उसका ही फल मिलण लाग लिया है। अर मन्नै तो भी क्यां ए चीज की कमी कोनी है, जिसकी दो दो इतनी लायक औलाद है, गिणते रहो बेटा। जब दोनों लायक औलाद सैं ना बाबू, तो दोनों नै बराबर भी करै रे। तन्नै मेरी तो खरा माटी कर राखी सै, 12-13 हजार रुपये कमाऊं सूं, अर इसकै लाखों रुपये लगा दिए तो लाखों कमावेगा। बैठ नीचे। भाई, तू डी ग्रुप में लाग रहा, 30-35 हजार तो आवै तेरी। हाँ भाई, वैसे 15-16 हजार रुपये डी ग्रुप आळा की। अरे बेटा, सरकारी तो सै। सरकारी के काम आई? इसका हाथ में तो नोटां की गड्डी अर मेरा हाथ में चार पांच नोट, कौन सा बराबर हो गया? इनका कोई भरोसा थोड़ी ना भाई, इब कई रुपया आ गया के अगला महीना किमे ना आवे। भाई, धंधा हमेशा रिस्क के ऊपर होया करै, इसनै रिस्क नहीं लिया पहले। अब भाई शुरू में के कमाई थी, घर तै लाग्या भी तो करते, तन्नै वह दिन याद कोन्या? किस टाइम पे घर में आके बड़्या करता, रोया करता, बाबू किमे भी ना बच्या, किमे भी आमदन कोन्या आण लाग्या, के करांगे, धंधा चलेगा ना चलेगा, फूलेगा ना फूलेगा, उन सारे दिनां नै भूल के आज सुख के दिन आए हैं, तो आज तन्नै इनमें भाई क्यों भांजी मारै सै छोरे? तेरा तो बुढ़ापा तै का सहारा हो रहा है। भाई, बुढ़ापा तै का सहारा हो तो मन्नै मेहनत करी थी, पर बाबू तै मन्नै पहले भी कही थी कि मेरा कोई सा धंधा खुलवा दे जो मैं बढ़िया बैठ्या कमाऊं अर मोटे रुपये कमाऊं। ना बेटा, पढ़े तै तो लाग, तै तो लाग, एक तो लागो, एक लगा दिया, वो 15-16 हजार में रह लिया, तो न्यू ही मर जाऊं मैं। तो बेटा, तू पढ़ाई में होशियार था, तू नौकरी लाग गया, तेरे भाग थे, इसकी गुद्दी कोनी चाली पढ़ाई में भाई, अगला फेल हो गया, तो इसके ऊपर कितना पैसा लानता मैं एडमिशन पे। मन्नै कह दी भाई, ठीक सै, जो करणा हो कर ले, अगले नै भाई लवा दिया पैसा, अर डूब जाए जब के कर ले भाई। जिब्बे तो कहूँ, मेरे तो 10 का लाया कोनी, इसकै ला दिए तन्नै 20-20 लाख रुपये। अरे मेरे भी थोड़ा रुपये ला दिए ना, तो बढ़िया नौकरी पकड़ लियो। अर मन्नै कही थी बाबू, मखा किमे 10-20 लाख रुपये लगा दे, 12 लाख रुपये मांगै थे हरियाणा पुलिस में लागूं अर मोटे पीसे कमाऊं। अर ना, तेरी मेहनत तै लाग, क्यों यो मेहनत कोनी कर सकै था? अरे इसकी मेहनत नै छोड़ तू, तू अपणे बारे में बता, के कहे, 12 लाख दे दे, हरियाणा पुलिस में लाग जाए, नरे नोट कमा लियो है। रिश्वत खातर लागै था के पुलिस में तू? किसा मन सै तेरा, किसी बुद्धि सै तेरी, इसका मतलब तन्नै पैसे तै प्रेम सै के? माँ बाप, भाई बहन, घर, इज्जत, कुछ कोन्या मायने राखता तेरी खातर। इसकै आगै सब किमे फेल सै, आगै मेरे बाळक भी होणे सै, हैं, सारी चीज सै। इस आळे तो प्राइवेट में बढ़िया स्कूलां में पढ़ेंगे, मेरे सरकारी पढ़ेंगे, मन्नै बेरा कोनी। ओ बेटा, पीसा तो नूहां की कमाई का काम आवैगा, अर हम का एक भी काम कोनी आवै। अरे अच्छा, अर हम की कमाई देगी, अर यो गड्डी कमाई जा, अर मैं इन्ने नोटां पड़े रहूं के, ये कमाई चाहूं के सारी। अरे भाई, तेरा भी करवा देंगे, क्यों तू जीण ना रहा, दुखी करे माँ बाप नै। डट जा। अरे सो तो दोनों सागी भाई, एक कमा के जाए सो, कोई कम कमा ले, कोई थोड़ा कमा ले। ये भी तो तेरे सीर में तो होंगे ही भी अब। मैं क्यों तोड़ के गेरूं? तो यो दोनों भाई सागी है तो। हाँ, यो के न्यारे पीसे राखै सै, भाई, मेरी बात न्यारे राखै सै। देख, इसने कमाए, तन्ने कमाए, अगले ने आप तो नहीं राखे, आके इसने मेरे हाथ पर धरे हैं। अरे घर का सारा खर्चा एक माणस तै चालण लाग रहा सै, तो सब क्या है, पर सबका बराबर अधिकार सै। तन्ने कोई चीज चाहोगी भाई, तन्ने खर्चा चाहिए होगा, तन्ने पैसा नहीं मिलेगा, इसमें के तेरा और के इसका? काल नै यो रंग भी बदलेगा, काल नै मन्ने जरूरत पड़ेगी जब यो नू भी कहेगा कि मन्ने कमा राखे मेरी मेहनत सै। अर बाबू मैं जाणू हूँ तन्ने भी अर दादी नै भी, ठीक सै? अच्छा, त्रिनेत्रधारी तन्ने दीख गया, काल के रंग दिखेगा इसका। कोई ना बेटा, इसमें इसी ए बुद्धि सै, आप समझ जाएगा। थोड़ी सी बार रुस्या करै, इसका स्वभाव का बेरा है इसे। Our new कहा करै, माँ के जाए भाई तो बराबर की बाजू होया करै सै, इसका गिला ना माने। ये दो पीसे जुड़ जाण दे, इसने भी लगवा दिए किते। देखांगे, तू इस बात नै आड़े छोड़ दे। ले माँ, पकड़िए पीसे, जहाँ जब बैंक में करवा लूंगा, मांग लूंगा, तेरे मैं छोरे नै संभाल लूं। अरे न्यू कहा करै बेटा, जब ते बड्डे स्याणे के हाथ में पैसे आवैं ना, तो बरकत ए होया करै। अर बेटा, परमात्मा नू ए कमाई देवै, जा रोटी राटी खा ले। ठीक सै। बण गया के धूपिया? आज तो जोत बत्ती नै जमा वार होगी। हालांकि नहाई धोई, सर धोया, कोई काम करणिया भी तो कोन्या। सासू बहू छाती फूक सैं सारी। सुणै है के? आए, बताई सुलभ के टूक टूवेंगी। हाँ। हाँ, के होती? एक काम कर, मन्नै तो आज जोत बत्ती नै वार हो है, जोत लगाऊंगी, टेम लाग जाएगा। और रोटी पवांगे ना घंटक में, फिर काला हो जाएगा। एक गार लगा दे। गोबर की चौथी तो बाहर ते ले आइए। अरे या काली माटी रात ने भे सोई थी मैं। ठीक सै? गैर लगा दूं? लीप दे इसने। जीजी, मेरे पे ना लिप्या जा, मैं देखिए काले तो मैनीक्योर करवा के आई थी, सारे हाथ खराब हो जाएंगे। और देख, वैक्स भी करवा रखी है, तो मेरे एलर्जी बने है इन चीजां ते। आए मन्ने तू एक बात बता बेबे, तू क्यों करवा के आई इसे काम, जब तन्ने दाऊ नु बेरा है, रोटी भी लेणी हो, छानी भी बेणी हो, घर के चूल्हा चौका भी करणा हो, कौन करेगा बेबे? हाथ का तो हाथ बचा ले, और क्या बेबे टेम बचा ले। फिर जीजी टेंशन क्यों लेवे है? मन्ने तेरे देवर तै बात कर ली थी, वो 2-3 हफ्ते में और गैस ल्या देगा। इन चूल्हे चौके का झंझट ए खत्म हो जाएगा, इसने तो फिर बाहर फेंक देंगे। अच्छा, चल रोटियां खातर गैस ल्या देगा, गैस पे के कर लेगी? महंगाई बेरा कितनी सै, और तू नू देख, ताता पाणी करणा, के नहीं करणा होंदा चूल्हे पे। तो राड लियावेंगे, ताता पाणी करण खातर राड होगी। किसी ने चेप कर बिजली बिल, वो कौन भरेगा? मेरा खसम भरेगा, कमावे भी तो है। आए बेबे, कमाण के लागे तो कामां ते बचण लागी। तो कामां ते के बचणा है, आजकल की टेक्नोलॉजी आ रही है, उसकी गेला चालना तो चाहिए। ये पुराने जमाने में कब तक जीवांगे बेबे? बेबे, टेक्नोलॉजी के गेली चालेगी, परिवार के गेली कोन चाले नू तो तू। परिवार में ढंग। परिवार तो नुए पछेत रह जागा, इसकी गेला कत्ते ही चालू मैं। बेटा करते घर में रहने की भी, तेरे खसम ने कह दे, यो तो नू के पुराना जमाने का घर सै, और तीन मंजिली कोठी घाल दे मेरे खातर। तो फिर वो भी घाल देंगे, टाइम तो आण दे। इब तो रुपये कमाने चालू करे हैं हमने, जब जुड़ जावेंगे, जब कोठी भी घाल लेंगे। जुड़ लिए नू तो, नू पत्ते चाट लुगाई हो जाए ना, जब क्या जुड़या करे। बेबे, 100 बातां की एक बात, इसका झंझट आड़े खत्म हो जाएगा। इस चूल्हे ने फेंक दे और गैस लिया। मैं तेरे देवर ने कह के ना आज ए मंगा लूंगी। 2-3 हफ्ते कौन डटेगा? मेरे पे तो कति कुछ काम ना हो चूल्हे पे। ऊपर तो यो धुम्मा मेरी आंख्यां ने और खराब कर दे है। देखिए कितने डार्क सर्कल हो गए। तेरा काम चलता होगा बेबे, ठीक सै, हमने तो चूल्हा चौका पे करना पड़ेगा, कित फेंक दिया। ठीक सै फिर बेबे, थारा ना काम चलता चूल्हे बिना, तो कर लियो चूल्हे पे काम, मन्ने के है। नखरे तो देख लियो महारानी के, इसका धणी तो के कमाण लग गया, या तो धरती पे पैर ना टेकती। कोई ना मेरा बेटा आली, खा लियो तू भी पलौथणे, मूलियां बनाऊं मैं भी। आई सै करोड़पति। दिमाग खराब करके धर दिया। कह बे कली टाइम तै पहुंच जाया कर, पर आज ती जिंदगी में कदे टाइम ते पहुंचा हो तो। आगी तू? ना, उल्टा भेज दे। तो फिर? ऑटो करा दे, चल जाएंगी उल्टी। अरे जनरेटर की तरियां भट भट करती क्यों आने लाग रही है? फिर बोल बाली नहीं चाल तू इसे काम में मत करया कर, तू मेरा भट भट बाजणा पड़े, ठीक? कोठाड़ा हो लिया मन्ने, कोठाड़ा फोन करा था, तेरे द्वारा फूक्या था, कहा जा मन्ने लेण ती। पौन घंटा हो ना बाट देखती ने, ठीक है, पर तू पहुंचे कद सै? तन्ने ल्याण ले जाण का, तेरी पलदारी करण का एकला काम कोन्या सै मेरे धोरै, दुनिया में 70 काम सै करण नै घर बार के, समझ गई? दो दिन मान की क्या कह गई थी, 11वें दिन आण लाग रही है, क्या तो इतना ऊपर उठा रखा है तन्ने, क्या करे थी उड़ै इतने दिन थी? अपने घर ब्याह में जा रही थी, मेरे भतीजे का ब्याह था, ठीक है, किसी और ऐरे गैरे का ना जा रही थी। और दो दिन में के काम निपटा करे, लेन देन का, ल्याण लूण का, सारे काम होया करे, ठीक है? है तो जान है, तन्ने दुनिया के 100 काम याद आ जा है, अपने घर के तन्ने दो काम भी याद कोनी आते, क्या खातर है? क्यों इतनी आवारा हो रही है? मेरे सारे काम याद है, पर तू क्या करे? तू के झाड़ू पोछा करे था? दो दो बहू घर में फूक रहे की लाकन है, सारा काम तो वे करे हैं, छोरे करन लाग। अरे सारी तू क्या अड़े धड़ी पक्के और नाच ठाकन? अरे सारी गलती तेरी सै, उड़ै दो दिन खातर गई थी ब्याह में, सिर्फ उनते मिलन फेटन खातर गई थी। तन्ने तो उड़ै बसाण का ठेका ठा लिया। ब्याह में मिलन फेटन ती कौन जा करे? काम भी करवाने होया करे, बुआ सूं मैं। बुआ, मेरे भतीजे का ब्याह था, घणी चौधरण मत पाका, दुनियादारी के ठेके ले, अपने घर ने संभाल लेने। मन्ने बेरा तू कदे तो जलता आया, जब मेरे घर का चालण का नाम आ जाएगा ना, जब मैं तुरे रोना पड़ जा सै। क्या के थारा चलन है? के मैं ले रहे सो तमे? आज ती थारा मांगे कोनी खाया, कमा हर खाया है। मेरे ऊपर किसी की दाब ना है, इन दीदा तले कर लेना, मारूंगा रेपटा खींच के पड़ेगी धरती छाटेगी। तने रेपटे मारने। हाँ। माँ राम राम। हाँ, राम राम। सुखी हो बूढ़ सुहागण हो, भगवान थारी जोड़ी बनाई रखे, परमात्मा दूधी नहाओ पोती फलो, खुश रह। ठीक है। हाँ, आगी। जीते रह, खुश रहो, बूढ़ सुहागण रहो, भाई भतीजे बने रहो, जीते रह बस। दादी, ये ले जाके ठाकुर। राम राम बेटा। हाँ, ले जा बेटी, उड़ै पौधे में गेर दिए, बीज सही समा। आए। चाय बना दे। तू ब्याह में भेजी थी, अक उड़ै बसण खातर भेजी थी, मन्ने नू बता दे एक बार। माँ, बैठी भी ना हूँ, चालू होगी तू तो। चालू मैं साची होगी, तन्ने तेरा घर कोन दिखदा, तन्ने नू बेरा, खेत में तो रोटी ल्याणी, इन बहुआं के गैल मन्ने जाणा पड़ा, मेरे चढ़ जा सांस। माँ, ये भतीजे का ब्याह था, टाइम तो लग गया है, छोरी छप रही थी, लेना देना, लवा के भी ते लेके आई के मैं जो रह रहा था, और फिर पग फेरा उनका, तो कौन संभालेगा? मैं तो सूं। वो तो ठीक सै बेटी, पर न्यू बता, ब्याह किसा कर दिया? ए माँ, सुथरी ढाला निमट गया, नरा दहेज लेके आई सै। देख, सबकी ना गुट्ठी तमान करी सै उनने। अच्छा है, खूब ठाडा घर में हाथ मारया तेरा भाई ने तो। माँ, ठाडा हाथ मारण की के बात, संजोग हो सै। तेरा 1100 रुपये अर एक सूट इसा सुथरा दिया सै। बेबे, आज जैसी बना के रही है। और तेरे बेटे की गुट्ठी दी। अच्छा है। और 5100 रुपये दे दिए उनके भी नाम के। बेबे, फिर पर यो लेण तो ना गया मन्ने, मेरा छो ठा दिया इसने नू। इब देख, मिठाई मिठाई लेके आई सूं, ठीक? अर मेरा भतीजा ही आओगा, दोनों के दोनों आओगे वे। एक बात बता, इतनी ठाठ बाट थी तो चाहे 10 दिन और रह आंदी, मैं तो दुख पा ल्यूं। और देख ले माँ, तू भी बिना तली का लोटा सै, ठीक, नूना नूना गुड़ट जा सै। अरे इसने देख लेना, तेरे बेटे ने समझा लिए, सारे राह लड़ते आया सै मेरे गेले। कोई बात ना, समझा दूंगी। इसा सै यो गुट्ठी देख के यो भी राजी हो जाएगा। हाँ। माँ एक सूट पे राजी होगी, तो तू नू देख ले, अम्मा बेटा किसे सां। हाँ माँ, धन के लोभी सो थम भी, हैं। फिर मैं के थोड़ा ल्याई थी माँ? ए बेटी, घणा ही ल्याई थी यार। वो कह्या करे ना, दूसरे का धन तो धन ना होया करे सै, भगवान सब ने ठीक ठाक रखे। ए माँ, अपने ते पूरे पाटे यार। या तो सही। समझे? बेबे, तेरा भतीजा बड्डी सारी नौकरी पर लाग रहा सै, मन्ने कहने तो आवे कोनी। और आजकल नौकरियां ने छोकरी मिले हैं। हाँ माँ, आज के टाइम पे बहू कड़े सै। ठीक सै, और नू बता दे, के करूँ तेरे ती, के मैं और ल्याऊँ के? तै मेरे तै किम्मे ना करे, तेरे हाथ की चाह प्या दे, इन बहू वाली चाह मन्ने रंजत कोनी आंदी। ए माँ, नू तो मैं याद कर रही थी, माँ चाह कोनी भावै और तो जी ला लेगी। अच्छा माँ, ठीक है। ल्याऊँ सूं चाह बना के। बना ले, मैं साग छोंक दूंगी। किस सोच में हो? सोचे जाइयो बैठे बैठे। ठीक, सबकी मात तले कट जाने। देख, चप्पल भी ऊपर तले हो रही है, जूते लागेंगे इस घर तई, टेम आ लिया। ढंग तो मन्ने भी यो लागण लग रहा सैनी। सर पाट गया मेरा तो आज। के हो गया? होवे के था, एक तो हला गार बेरा थी, मिला का गोबर, और इधर का हूँ लिपी तो मेरे पे भी कोन्या, सर दुखण लग गया। एकली के के करूँ? सारा काम तेरे सिर में रह गयो, हाँ? तेरा ब्याह दिया यो काम? मेरा ब्याह दिया तू, और तू करा है एक 25,000 की नौकरी, तो काम भी मेरा ब्याह दिया। तड़के कही थी, मखा ए गार गार लगा दे और तो मैं कर लूंगी। मेरा तो लो, मैंने क्यों करवा रखा सर, मैंने तो कह दी, मेरा लो गैस लिया होगा, चूल्हे की जरूरत कोन्या, राड़ लिया आवांगे, गीजर लिया आवांगे, हारे की भी जरूरत कोन्या। एक बात बता, कितने कमाण लग गया लाड साहब इसे? यो लाड साहब तो कमाण लग गया, जिब तीन बात आण लग गई। 1,35,000 रुपये बाबू तो लेके दिए सै, ईब नो कही ईब की बार का मुनाफा सै। तो क्या ना, जिब्बे तो ये गीजर और किते हीटर और किते राड आऊं सै इनकी, ना चूल्हा पे इन दुखी होया कर दी। जब्बे तो मैं नू सोचूं, इस लुगाई के नू क्यूकर त्योहार बदल रहे हैं? बदलेंगे, जब खसम एक एक डेढ़ डेढ़ लाख कमाओगा। फिर तू रे, के सोचा है, बैठा बैठा देखेगा के? अपनी जात कुत्ते जितनी हो जाएगी इस घर में, हो रही है कि मैं तो। मेरे तो एक के चीज का ताना दे हैं कि तू सरकारी लाग रहा है, सरकारी लाग रहा है। अरे आग ला दे इसी सरकारी नौकरी के, जिसमें तनख्वाह नहीं कि मैं एक तो मोटे पीसे कमाओ है, एक कमा 25,000 रुपये, उसमें के भी पीएफ कट जा है, कि मैं किस्त कट जा है, मेरी जिंदगी तो नू ही रहनी है, मन ढंगी सा लागे से। तेरे गेल गेल खराब जिंदगी मेरी भी हो रही है। और स्याणा नू काम ना चाले, मैं ना उठूं इनकी, ठीक से, नौकर बन गई इनका आगे मैं तो। नौकर बनने की तने कोई जरूरत ना है। और जो ये नौकरी नौकरी करे है ना, सुसरी इस नौकरी ने छोड़ूंगा, और तो देखी जाएगी। जिब देखूंगा ये मेरी खातर 20 लाख रुपये दे हैं कि नहीं दे हैं। सत्यानाशी देखिए, कदे नट जा पाछे है। नाटेंगे, वो भी देखांगे। मन्ने तो सै आस इसी है। क्यों आस इसी क्यों है? बेटा ना है घर का, जब एक खातर करे तो दूसरे खातर हक बने इनका। ना, गलती या होगी ना, मैं बड़ा रह गया। बड़ा तो न तोड़ के घेर दे से, और छोटा न रख लाडला, वाह बन रही से। नो काम ना चाले। आज सही तरीके ते ना देंगे ना, तो अपना हक ले लेंगे, फिर तो देना पड़ेगा इनने। सारी चीज और 20 लाख काट के, ठीक से, ये 20 लाख है ना, ये 20 लाख फिर बंटवारा करांगे ना, उन में लगावांगे जब बेरा पाटा। ठीक से स्याणी, तो मैं आज ही रिजाइन दे के आऊँ सूं इस नौकरी ते तो। एकदम रिजाइन नहीं दिया करे, डट जा, नू सोचेंगे जलता करके गया है। कती ये बुद्धि कोन्या, मैं नू कहूँ, बुद्धि बटती जब बेरा न कड़े गिट्टी खेला था यो आदमी। तै बता दे, के करना, के नहीं। दो चार दिन ठंडा पड़न दे इस मामला ने, ठीक है? आज तो लड़या है तू, सारा घर ने बेरा के उदमस ठाया तने। उदमस ठीक ठाऊं स्याणी, नू बता, मैं दुखी हो रहा हूँ एक एक रुपये खातर। अरे ये गड्डी की गड्डी हाथा में राखे से। मैं तो समझू सूं, बिरान मैं भी तो हो रही हूँ, पर मैं नू कहूँ दो चार दिन ठंडा खा ले, फिर यो कदम ठा लिए। और एक बात बताऊँ, नू क्यों बतावे तू? अक भाई मैं अपना आप तो नौकरी छोड़ूँ, वो कह दी छुटगी। ठीक से, तेरी बात मान लियूं मैं तो। और सुन, मैं ड्यूटी पे जाऊँ, पहले लेट हो रहा हूँ, आज इनकी कालिया ने माथा खराब कर रखा है। ठीक से, टेम ते आ जियो साने। ठीक से। सारा सामान नुए बिखरा पड़ा है। आड़ै के करै, मैं तन्नै नीचे टोहूं था सारे। के करूं थी आड़ै? देखिए, जब इनका कोई काम ना है तो स्टोर रूम में गेर आओ इन्हें। अरे, अलमारी बदलवाऊं मैं। अलमारी, अलमारी के, मेरे ते एक सुथरा सा बेड भी ल्या दो नया। इब तो आप इतने कमाण लाग गए, इब के मैं पुराना फर्नीचर ही यूज करे जाऊंगी? बेड भी आ जाए, थोड़ी शांति राख। तेरो सामान तो ल्या हूँ, म्हारी साड़ी और मेकअप का जो तन्नै लिख के दिया था। बाकी थोड़ा हाथ पर कंट्रोल राख, ये बचत होण लागी है। और भूलै ना, बाबू ने किला बेच के अपना काम धंधा जुड़वाया था, पहले वो किला खरीदवाणा उल्टा। किला तो लेणा ही है खैर, और सबतै पहली बात गैस ल्या, मेरे पे चूल्हे पे काम नहीं होगा इब। और जीजी है ना, आवे जब ए नू कह दे, इसने लीप ले, इसमें आग बाल ले, इसमें नू कर ले, मेरे तो हाथ मुंह सब किमे खराब हो लिया। गैस सिलेंडर तो मैं कराया बुक, हफ्ता एक में आ जाएंगे। बाकी तू दो पीसे देख कितनी ना कूदे, थोड़ी घर का देख ले। घर का ना देखण तो लाग रही, और क्यूकर देख्या करें? और गैस जे घर में आवगी तो के मेरे एकली का काम आवगी? सारे जने बरतेंगे। तो ये चूल्हा का काम तो कर दिया ही है, इब थोड़े दिन और तू थ्यावस राख लेगी तो क्या हो जाएगा? ठीक सै फिर, चूल्हे पे काम जो होवे है वो हो जाएगा। गैस भी जरूरी सै, जमाने के हिसाब तै चाल्या करो, नू कोन्या। गैस तो आ जाएगी, गैस इतना बड़ा खर्चा कोनी। ठीक सै, मैं नू कहूँ थोड़ा हाथ थाम के खर्चा कर तू। ठीक सै। बाबू। संदीप, आ जा बेटा। वो तेरे तै बात करनी थी। हाँ, बोल भाई। वो नू कहूँ था, नौकरी छूट गई मेरी। नौकरी छूट गई? हाँ बाबू। भाई, नू क्यूकर छूट गई नौकरी एकदम? बाबू, वो कागजां में कोई दिक्कत थी। अर इंक्वायरी बैठी ना, किसी ने शिकायत लगा दी जी, वो इंक्वायरी बैठी जी, मेरे कागजां में दिक्कत सी पाई जी, उन्होंने काढ दिया। अरे भाई, कागजां में के दिक्कत हो सके है? तू पढ़ रहा, लिख रहा, भाई तेरे सारे सर्टिफिकेट असली थे, पास हो रहा बढ़िया नंबरां तै, और जिस टाइम पर नौकरी लग गया था भाई, कागज तो तेरे उस टाइम पे भी वेरीफाई हुए थे, जे इसी कोई बात होई। और तू जब के मन के में कमी लिकड़ानी थी, तन्ने लावे क्यां ने थे? बात बता के है? बाबू, या ए बात सै, और किमे बात कोनी, बता तो दी थारे तै सच्चाई। भाई, या बात नहीं हो सकती, क्यूकरे भी नहीं। आंख मिला मेरे तै और बता मन्ने के बात सै, साची बता। बाबू, वो किमे रिश्वत का मैटर था, तो उसमें नाम आ गया, जिब उनने नौकरी तै काढ दिया बाबू। रिश्वत, देख्या? अरे बेटा, आखिर में जाकर तू उस खड्डे में, उस गंदगी में जा पड़ा ना, जो गंदगी तेरे दिमाग में चाल्या करती। ना बाबू, मन्ने रिश्वत ना ली बाबू, किसी और ने ली थी। और उसने गेली मेरा भी नाम लिखवा दिया, उसने मेरा भी नाम ले दिया कि इसने भी रिश्वत ली है। पर बाबू, मन्ने रिश्वत ली कोनी, मेरी सच्चाई मानो। भाई, मेरा झूठा नाम आया। तेरा झूठा नाम आया हो चाहे सच्चा नाम आया हो, लेकिन दुनिया की नजरां में इब तू रिश्वतखोर साबित होया है। जब जाए तेरी नौकरी गई है, अर भाई घुण भी पस्या रह गए उनकी गेल्या। तेरी कोई ना भी गलती थी ना, तन्ने उनकी गेल्या बैठना उठना क्यों शुरू करया, जो गंदे आदमी थे? गेल उनका पिस गया ना, गेल तेरा नाम खराब होया ना, तेरी नौकरी उनकी गेल गई ना, के पाया? सिर्फ नुकसान होया ना। बाबू, वो ऑफिस के आदमियां गेली तो बैठना उठना करना ही पड़ेगा। मैं क्यूकर इब उन तै न्यारा बैठूं, पर बाबू के करूं मैं, नौकरी छूट गई। भाई नू बता, नौकरी छूट गई, कोई दिक्कत ना, तेरे ऊपर कोई केस वेस तो ना लग गया है? ना, ना, केस कोनी लग गया बाबू। बस, हे परमात्मा, ठीक सै, इसका मतलब तो तेरा नाम झूठा ही दे दिया किसी ने, और भाई तू साचा काढ दिया। फिर इब के करेगा भाई? बाबू, मैं तो कोई खुद का काम करने की सोचूं था। भाई, देख, एक गलती तेरे पे होगी, चाहे अनजाने में हुई है, अपने हाथां तै दूसरी गलती करने की कहण लाग रहा है तू। यो अपने धंधे के चक्करां ने छोड़ दे, नौकरी छूटी है, नुकसान पहले ही हो गया है, दूसरा इतना बड़ा नुकसान भाई मैं नहीं झेल पाऊंगा। तो एक काम करे, दूसरे कोई फार्म भरे और बढ़िया नौकरी पकड़ लिए। नौकरी की होनहार बालकां ने कमी ना होया करे सै, तड़के ने फेर चप जाएगा, सरकारी फेर हो जाएगा बेटा, तू क्यों चिंता कर रहा सै? ना बाबू, फार्म फूरम भरूंगा तो पढ़ना पड़ेगा। और सीधी सीधी बात सै बाबू, कै साल हो गए मन्ने पढ़ाई छोड़े, इब ना पढ़या जा, मन्ने तो रपिये दो और मैं कोई खुद का काम शुरू करूंगा, बस सीधी बात या है। रपिये मैं हगूंगा भाई, कित तै ल्याऊंगा रपिये, कड़ै है रपिये? बाबू, या कौन सी बात होई, थारा बेटा हूँ, किते और तै ल्याए हो, किते अनाथ आश्रम में कत नहीं ल्याए थे मन्ने, हैं? अरविंद खातर तो थमने घसड़ देणी 20 लाख रुपये दे दिए, और मेरे ते थम नाटण लाग रहे हो। मन्ने कोनी बेरा, मन्ने भी 20 लाख रुपये चाहिए और मैं खुद का काम करूंगा। हाँ, देख, सै सींग लगने चालू हो गए ना तेरे, इब समझ गया मैं। कितै नौकरी ना छूटी भाई, छोड़ के आया सै तू। हाँ। तेरा जी कोन्या नौकरी करण का। थारा दिमाग यो ए काम करेगा। वो छोटना छोटना अच्छा लागे है, मैं अच्छा को लगदा। मेरी घेटी में गूंठा क्यों दिया ना, जिब वो हो गया था तो तमने न्यू दिखा था। इब तो यो है सबकी में, बड़ला तो कोई काम का ए कोनी, मरवा दियो और मन्ने का खुद मार दियो रे। भाई, तन्ने पकड़ राखी है लीक सीधी। अक मन्ने यो काम करणा तो यो ए करणा सै। अरे क्यों नकल करण लाग रहा सै? दूसरे की जिंदगी ने क्यों अपनावण की कोशिश करण लाग रहा सै? जो तेरे कर्म सै तन्ने वो मिलेगा। अच्छा बाबू, कर्म तो थमने मेरे खराब बणा राखे सै। मेरे कर्म में के लिख राख्या थमने? भाटे बस। मन्ने कोनी बेरा, 71 लाख तो मन्ने रुपये चाहिए है तो चाहिए है, मैं खुद का काम करूंगा और मैं भी मोटे कमाऊंगा, ठीक सै? तमने उस पर विश्वास है नहीं, चाहे मेरे पर भी विश्वास करो। अरे मोटे रुपये कमाओगा, कितने कमाओगा? मेरे धोरे रह के रहा सै, तू के सोचे है? मेरे धोरे भंडार सै, टकसाल खोल रहा हूँ, कुबेर का खजाना सै मेरे धोरे। अगर मेरे हाथ में दुनियादारी सै, काढ के तन्ने दे दूंगा पैसे, ले पकड़ और फूक दे जाके। मैं फूकूं कोनी, ठीक सै? अरे तुमने उस तो बर्तन ने दे दिए, उसका काम शुरू करवा दिया, मेरा भी तो काम शुरू करवाओ। भाई मेरे धोरे कोन्या रुपये 71 लाख तक। बाबू, कितने लाऊंगा? और के बेचूं तेरी खातर, ठा के अपने आप ने बेच दूं के? अच्छी बात नहीं रहेगी, मैं बताऊं। नहीं, के बकवाओगा तू? चाहे के अपने मन की, अपने भीतर की, सारा जहर उगल दिया तू मेरे के। बता दे, के है तेरे भीतरले में, के चाहवै है तू? मैं तो न्यू चाहूं, मन्ने अर मेरी लुगाई ने जहर दे दो और हमने मार दो जी तै, जिब थारे कालजे में सीळक पड़ेगी, क्योंकि तमने छोटना ए अच्छा लागे सै, मैं कोनी अच्छा लागदा। भाई, अच्छी तरह जाणू सूं, तेरी जाड़ा के तले तो वो छोरा हमेशा 24 में तो 25 घंटे धरया ए रह सै। अरे भाई होके, अर तू भाई की इतनी खिलाफत करण लाग रहा, तन्ने शर्म नहीं आती? तन्ने कमी के सै इस घर में? भाई का खिलाफत कोनी मैं, मैं खिलाफत तो तेरे सूं बाबू, क्योंकि तन्ने सारा धन, सारा प्रेम उस तै उधार राख्या, ना कि मेरे तै। अरे बाबू, जब ना रपी दे है ना, तो भूल जा मन्ने। अरे रपिया हो तो दूं ना, असल में जाणू सूं चाहवै के सै। निरभाग अपने मुंह तै बोल तो सकता कोन्या, पर मैं जाण गया ना, किला डगवाया चाहवै सै यो, लेकिन जमीन बेच के ऊपर काम करया। अरे कोई बात ना, रिस्क लिया था, धंधा चलवा दिया था, फल फूल गया, तब मेरे ना काम आओगा वो पैसा। दोबारा और ये न्यू चाहवै है, नाश हो जा रहा, ढूंढगा जिसमें दादा लाई जमीन बेच के धंधे खोले जाया करे। अरे पहली गलती कर दी, कामयाब होगी, जरूरी थोड़ी है दूसरी भी कामयाब हो। के हो गया? हैं? क्यां ती मुंह फुला रहा है? अरे, ये थोड़ी देर पहला समझा के भेजा था, ये माथे ने सीळा कर ले, के किसे का सर फोड़ेगा के, अक माणस मारेगा? माँ, एक बात बता, मेरी नौकरी छूट गई, के मेरा हाथ सै इसमें, हैं? फिर किसने के कही यार, और मिल जाएगी। तन्ने अपना जो काम शुरू करना, वो कर लिए। के अरे दिक्कत? कर तो कर लूं, हैं? माणस मार दूं के? बाबू पर रुपये मांगे थे, रुपये देने तै नाट ग्या, न्यू बोल्या एक रुपये भी कोन दूं। के बात, मैं बेटा कोनी के इस घर का? नू किस तरह नाट दी? जमा साफ, न्यू बोल्या एक रुपया फुट्टी कौड़ी भी कोन दूं तन्ने तो। क्यों? मन्ने नू बता दे माँ, मन्ने कित तै ल्याई थी तू? पागल, तू किसे सवाल जवाब करण लाग रहा? कित तै ल्याऊं थी? पेट पाड़ के जाम राख्या तू? फिर और वो दोनों जाम राखे हो तुम। क्यों कोनी मानदा कि मैं इस घर का बेटा हूँ, मैं उसका लाल हूँ? मानेगा, मानेगा क्यों नहीं? घर में नहीं रहना के, टूक नहीं खाने के इसने? फिर क्यां तै नाट ग्या? आजा पूछ ले। के बात होगी? बात के हो थी, मेरी सुन ले पहला तै। क्यां ती रपिये नाट्या तू छोरे ती? ये भी उड़ै मेरी गेल्या महाभारत मचा के आया, आड़ै तेरी गेल्या। फिर तू इसे काम करे क्यों? महाभारत तो तन्ने मचवा रखी है। अरे एक तै तू वही बात रपिये दे दे और दूसरे तै ऊपर तै पड़ रहा है। अरे इनके बीच में पाटत मत ना गेरा, माँ सै तू इनकी, दोनों तेरी औलाद होंगी ये। तू फर्क क्यों कर रहा? बात आड़ै है। अरे एक ती दे दे, दूसरे ती क्यों नहीं? सवाल तो तू कर रहा है। पाटत तो तू कर रहा बाबू, म्हारे दोनों भाइयां बीच में जो रपिये देण तै नाटण लाग रहा आज। तो मन्ने के लागेगा, मन्ने न्यू ही लागेगा कि यो सही है थारी खातर, सिर्फ मैं गलत सूं, मैं गंदा हूँ। भाई रुक जा, तू शांत हो जा थोड़ा। तेरी नौकरी गई, तेरा छो उठ रहा है, तेरा काम में करना ना है। तू थोड़े दिन यार मेरा शोरूम पै आ जा। अच्छा, मैं भी तेरे नीचे काम करूंगा, तू बाबूजी बनिए। भाई वो तेरा भी तो है, सीर में हम मन्ने मेरा खुद का करना है तो करना है बस। बेटा, सीर तो किसे की ना सुहाई, ठीक सै, कोई बात ना, तू इन्हें रपिये दे दे, सीधी बात सै या। माँ, 6 महीने मेहनत तेरा करके भाई दे के जा रहा है रुपये। इतने रुपये तेरा बाप दे के जा रहा है, कितने दे दूं रुपये मैं? ना, कित तै कमावै तू, किस ती कमावै, नू बता दे मन्ने, हैं? वे धर रहा तू अलमारी में फूकण लाग रहा, बैंक में जमा करवाण लाग रहा, ये छोरे ते रपिये कोन्या तेरे? अलमारी में के धर रख्या अलमारी में? क्यों खामखा झूठ बोलण लाग रही है? तन्ने के देख लिया? इस छोरे की आंख्यां ना मत ना बांध, बता दी सै। ओ भाई, डट जा, इस घर ने बस लेण दे, रहण दे, मत ना नाश कर, मत ना फूक के। अरे फूक तो तन्ने राख्या यो घर बाबू। डट जा। ठीक है, उस अलमारी में धरोड़ी चीजां तू बाहर क्यों कोनी काढता? मेरी भी अंदर दे राखे मन्ने उस अलमारी में, जा काढ ले के है। देख ले माँ, किस ढाल बोलण लाग रहा है यो, अंडे देगा यो। डट जाओ, मेरी भी सुन लो। यो किते तै ठा के कोनी ले रहा ना, पर्चियां में लिकड़ रहा। अरे बेटा, तेरा फर्ज है, बाप सै। और ना, इसका भी करवा दे कोई काम धंधा। एक काम करो, मैं बताऊं, म्हारा है ना, जिस तरह राम तै वनवास दिया था ना, घर तै काढ दो, नू कटोरे म्हारे हाथ में दे दो, बाबू जब राजी हो। राजी सै बाबू तो, सोचा ही ना हो कि यो लिकड़ जा, खा पी के मर जा। कौन से दिन दिखाओगे बहू ने? कोड बड्डी बात कह दी, भी शर्म ना आती के तने? अरे ठीक सै, कोई बात ना, एकला हूँ फंस रहा हूँ थारे सारे के बिचाले। अरे मैं बीमार आदमी, के बेरा कोड़े पैसा की जरूरत पड़ जा, कित ठा के भाजना पड़ जा, पर ना, धंधे खुलवा लो तुम। ठीक सै भाई, बता दिए, टेक दूंगा गूठा, किसा के आगे जाकर नजर और सिर झुका लूंगा, ले आऊंगा तेरी खातर, मार दूंगा तेरी छाती में पैसे। मन्ने कोनी बेरा, किसे आगे गूठे टेको, नजर झुकाओ, मन्ने रपिये चाहिए, और वो भी 20 लाख पूरे। चल स्याणी। 19.5 में बात नहीं बने भाई। बन रही सै, तै भी समझ ले किमे। अच्छा, बराबर के बालक हो रहे सैं, इतना सेम बोल्या करे के माँ बाप। बराबर के बालक होए पाछे बराबर का हक देना चाहिए दोनों ती। और यो करे भेदभाव, गलत बात सै इसकी। ये दरार तो यो ही डाल देगा दोनों बालकां में। चुप हो जा, पैसे देने की हाँ कर ली है ना, बोल मत पड़ी। इब तम ना लड़ो बेटी, कोई बात ना। वो इसका गैल तो, इसका गैल वा हो रही सै, बकरी दूध तो देगी, मिंगण करके देगी। कोड रासा वो करवा दिया इसने। कोई ना, चाल काम कर ले। इसके संदीप के तो यार मन्ने इसे लागे किसी ने कान भर राखे। कान, कान के तो सारा ही भर राख्या है। सुणदा ए कोनी, एक रट पकड़ रहा, 20 लाख, 20 लाख। क्या नाम की रट पकड़ रहा है, यो नू भी समझ में ना आ रहा मेरा तो। अरे बाबू ने मेरे ती दे दिए, इसका पढ़ाई में ध्यान सही था जी, तो यो तो पढ़ा दिया, मैं फेल हो गया 12वीं में, मेरे ती ठा के शोरूम करवा दिया। वा बात ठीक सै, पर इब यो भटकण लाग रहा है ना, तो इसने भटकण ना दो, अपनी गेला ए लगा लो शोरूम पे। अरे मन्ने जिक्रा करया था बाहर, तन्ने देखे कोनी इसके तेवर, नू बोले तेरे नीचे काम करूंगा के, मालिक बनूंगा मैं तो। मालिक यो भी सै, बराबर का हकदार है सीर में तो। तो फिर ठा के ना नू कह दे नू के भाई तू ए कर ले शोरूम, मैं तो घरां बैठ जाऊंगा, मेरे तो खर्चा घरां ए दे दिए तू। इस पे चाले भी कोनी, यो मेरी देखम देख कर रहा है। बाकी ठीक सै, राड़ ते बाड़ भली, इब न्यारा करवाओ ना, न्यारा ही ठीक सै। नहीं, यो सारा भांडा मेरे ऊपर फोड़ेगा, तू सा, तू ले अपने गेली, और तन्ने कोनी मेरा बसण दिया। तो बाबू इतने रुपये कड़ ते ल्या के देगा शाणा? या बात तो थमने भी सोचनी चाहिए, और थमने नहीं तो या बात तो संदीप ने और उसकी बहू ने भी सोचनी चाहिए। पर वह तो कति आंख्यां देखी माखी खाण लाग रहे हैं। जब काल ने कर्जा होया तो अपने ही घर में तो होगा। बेरा ना क्यों ना समझ रहे, कति पड़ोसी वाला व्यवहार कर रहे हैं वह। ठीक सै, कर्जा हो तो हो जाण दे, के करां इब, तार दे कमावां हां, लेकिन इसका भूत तो उतरे एक बार दिमाग में तै। तो रोटी घाल दे मेरे। घाल लूं। संदीप भाई, यो थोबड़ा क्यां तै लटका रख्या है, इब के बात होगी? वो बाबू, मैं वो फैक्ट्री करण की सोचूं था ना, उस खातर टेंडर लिया था एक। अच्छा। वो टेंडर का इसा था कि वे रपिये है ना, डेढ़ दो महीना में डबल हो जा, जब टेंडर मन्ने मिल जा तो। जै वो, जै वो का मतलब? तो मन्ने किसे ते रपिये दिए थे टेंडर लेण खातर किसे के थ्रू। बाबू रपिये लेके भाज गया। रपिये लेके भाज गया? हाँ बाबू। अब भाई, नू क्यूकर रपिये लेके भाज गया? बाबू, मन्ने के बेरा, मन्ने तो बस विश्वास करया था उस पर, वो नू बोल्या मैं तन्ने टेंडर दुआ दूंगा। देख ले, सुणे सै के तू, आड़े भी इसने पैसे दिए, घूस दी। अरे घूस तै इसकी पाछली नौकरी खराब होगी, आड़े भी इसने रिश्वत दे के अर वो टेंडर लेवण की सोची। अरे कद लैन पावैगा, तन्ने क्यां तै नाश कर दिया, सारे रुपये गए। फिर के बेरा है? अरे माथे पे लिख राख्या थोड़ा ना था उस आदमी के कि यो चोर सै, यो रुपये लेके भाज। अरे इंसान ते गलती होया है। के हो गया, जब अपने तै होगी, कोई बात कोनी है। अरे सत्यानाशणे, इसने पैसे लेती हाणा ज्यूकर तू बीच में ले ली थी, न्यू यो रुपये देती हाणा किसे और ने बीच में नहीं ले सके था के? फिर जितना ज्ञान था उतना बरत लिया, तू नहीं बता दे वैसे, तू नू नू कर लिए। अरे मन्ने इस निर्भाग्या का मुंह माथा फूक्या था, कोई माणस बीच में ले ले। कबूतरबाजी बहुत घणी चाल रही सै, पाछा नहीं देखते आज के दिन माणस की गोद साफ करते। अरे इसने वाए गलती फेर कर दी, धरती के भिड़ा के मार दिए सैं इसने। फिर के हो गया, गलती हो भी जाया करे, और किस्मत में यो टोटा भुगतना लिख राख्या था। कोई बात ना, हो गया तो, और होनी तो होण खातर बनी है, होगी। हाँ तो होनी हो तो गई, कर तो दी तुम दोनों माँ बेटे ने। यो ढोंड मुद्दा मारना था, वो दिया मार। भाई इब ना बोलता तू, इब ना दंगलता, पैसे मांगती हाणा कितना सर के ऊपर चढ़े था, एक नहीं सुनी तन्ने मेरी। अरे चुपचाप बैठा सै। फिर पैसे मांगे थे तो अपना काम शुरू करवाण ती मांगे थे। हाँ तो हो गया ना शुरू, बोल बाली, चुपचाप बैठी रह, घणी मत बोले। भाई, न्यू बैठे तो थूण सा मुंह बनाए तो कुछ कोन्या होवे, खड़्या हो ले, चल थाने में रिपोर्ट कटा के आवांगे, कौन सै वो, चल खड़्या हो। बाबू, बाहर का था वो। अरे बाहर का हो चाहे भीतर का हो, नाम गाम तो मेरा होगा तन्ने, चाल, जो कर कहूँ हुई तन्ने मान ले मेरी। जगह पा जा तक मैं तो उल्टा हो जा। देख क्यूकर छोरा मुंह बना रहा है। जब किसने किमे सोच लिया तै, यो बाबू भी नहीं ना चुप नहीं कर रहा, छो में और लाल हो रहा है कत्ती। पाणी का गिलास लीजिए एक बार। अरे इन टुकड़्यां ने 2 घंटे पहली ना घाल के धरया कर बड़मा, गरम दे दिया कर कदे। अरे रोटी बन गई के रे भाई? हाँ बन रही, खा ले। अरे ये तो ना, मैं तो भूख लाग रही, कड़ी मैं तो रोटी खा लूँ। खा ले, तू खा ले पहले। अरे तेरी घल रही, तू खा ले और घल जाएगी मेरी तो। अरे मैं तो ये आया हूँ, आ रहा था क्या भाई, पहले नहाऊंगा। अच्छा, नहाओगा के? के करना रे? रोटी खाऊं सूं, के हो रहा है तेरे? छोड़ इन्ने। बावली होगी के शालू? क्या हो गया? पागल होगी, के करण लाग रही तू? गिलास दूध का भरया बगा दिया, रोटियां खोसण लाग रही है। हमने पिया तो ना है। अरे पिया के, एक घूंट भीतर न गया, इतने तन्ने गिलास खोस के बगाए दिया। मन्ने तो कसूती भूख लाग रही थी। तो भाभी रोटियां के लिए तो दूध लेवेगा, इसमें फाकण वाली के बात थी? तो एक काम कर, तावला डॉक्टर के जा। के हो गया? तू ठीक तो सै ना? डॉक्टर के के? मैं ठीक हूँ, उसमें कीड़ी मारण की दवाई थी। क्या कहती तू? दूध में? इसका तो दवा दूध तो, जा तू तावला। तावला जा। दूध में? अरे तू चल भाई। अरे इन्हें डॉक्टर के लेकर चल, तावला चल। अरे तू चल। आए। सत्य तो सुन, या के आई है? के करया तन्ने? हैं? के करया यो? तेरा के बिगाड़्या था मेरे बेटे ने? आ, किमे ना बिगाड़ा के तेरे बेटे ने। ले जा। तेरे बेटे ने तो बिगाड़ रखा था, धणी बीर की जिंदगी हराम कर रखी है इन्ने। अरे तेरे कित साथ ना दिया, टोटे में, नफे में, सब किमे। अर अरविंद ती हमेशा नीचा दिखाया, पर तू कलंकनी। अरे ना भी इनका जड़े, आज मर जाता, बढ़िया हो जाता। मैं को मरूं खींच के। शर्म तो ना आती होगी तेरे। हर जगह हमारी बेइज्जती करवावा, हर जगह। ये तो बेइज्जती अरे हम करते तो मानती ना तू। माँ बाप ने तो हमेशा साथ दिया ना। हाँ दिया। बेचारे के 30,000 की नौकरी देके बना रखा है, एक और तो गिर रखा है। और वे 20 लाख रुपये दे वे, हैं? भूल गए उनने? फिर चले के इन धणी बीरा का साथ पड़ रहा था, बस चुप। चले बेचारे का। चुप हो जा, मैं कुआड़े। अपनी गलतियां ना इनके सास का नाम मना देवे। ये थारे कर्म है जो तुमने भोगने पड़ रहे हैं। तू लुगाई कोनी, माणस खाणी सै, माणस खाणी। हे, इतने बड़े बड़े बेटे के न्यूए हो जा है, तन्ने जमाए कोन सोची है? तेरे भाइयां ने जहर दे आंदी, तेरी माँ रांड ने दे आंदी। अरे बेवकूफ, जो दूसरे ती गड्ढे खोद्या करे ना, वो खुद पड़ा करे। आगी ना तेरे सामी, आगी ना तेरे सामी। बस, लिकड़ आड़े तै। इतने छोरा घर ना आवे ना, ठीक होकर इतना अपना बैग पकड़ लिया, लिकड़ जा। तेरी शक्ल मन्ने इस घर में दोबारा नहीं दिखनी चाहिए, बता दे तेरे तै। माँ, बस, कोई बात ना, जो होना था वो हो गया। तू छोड़ इन बातों ने, अपने घर की लक्ष्मी है या। जै या इस घर ते चली जागी तो अपनी ये बेइज्जती है। गाम राम के कहेगा, अक बहू बेटे घर ते काढ दिए। पर जीजी, यो जो तन्ने काम करया है ना, यो बहुत गलत करया है। अरे मेरे धणी ने नहीं तो तेरे धणी ने सही, पिया तो है, नुकसान तो अपने ही घर में होएगा। तू किस माटी की बन रही है? इसने तन्ने बेरा ना के करण की कोशिश करी है, तेरा आदमी मारण की कोशिश करी है इसने, तेरा आदमी। इसकी कोई माफी नहीं है, कोई भी माफी नहीं है। माँ, कह दे इसने यार। राक्षसनी है, राक्षसनी। खड़ी हट, निकल। शकल ना दिखा दिया और मुड़ के। या हिली हिली बेटी आज माफ कर देंदे ना, तो या तो और बड़ा नुकसान कर दी। माँ, चल हॉस्पिटल में। आ जा बेटी। इन्होंने हाल हो रहा होगा।